सूर्यपुत्राय नमः। ओम शं शनिश्चराय नमः। जय जय श्री शनिदेव महाराज की जय। प्रिय भक्तगण, न्यायर देवता भगवान श्री शनिदेवଙ୍କର ଏହି ଶକ୍ତିଶାଳୀ ମନ୍ତ୍ରକୁ ଯଦି ଆପଣ କେବଳ ଥରୁଟେ ମାତ୍ର ଶୁଣି ନିଅନ୍ତି, ତେବେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଥିବା ପ୍ରତ୍ୟେକ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ତ ଦୂର ହୋଇଥାଏ। ତା ସହ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଥିବା ପ୍ରତ୍ୟେକ ଗ୍ରହ ଦୋଷକୁ ଏ ମନ୍ତ୍ର ଦୂର କରିବା ସହିତ ଆପଣଙ୍କ ଜୀବନକୁ ସୁଖ ଶାନ୍ତି ଓ ସମୃଦ୍ଧିରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ କରିଦେଇଥାଏ। ବିଶେଷ କରି ଯଦି ଆପଣ ଆଜି ଏ ମନ୍ତ୍ରକୁ ଜପ କିମ୍ବା ଶ୍ରବଣ କରି ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଶନିଦେବଙ୍କ ଶରଣକୁ ଚାଲିଯାଆନ୍ତି, ତେବେ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ, ରୋଗ ବ୍ୟାଧି, ଆର୍ଥିକ ସମସ୍ୟା ବା ଗ୍ରହ ଦୋଷ କାରଣରୁ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଏପରି କୌଣସି ବି ସମସ୍ୟା ନାହିଁ ଯାହାକୁ ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଶନିଦେବ କେବେ ବି ଦୂର କରିନପାରିବେ। ପ୍ରିୟ ଭକ୍ତଗଣ, ଆଜି ହେଉଛି ପବିତ୍ର ବୈଶାଖ ମାସର ପ୍ରଥମ ଶନିବାର। ଆଉ ଆପଣମାନେ ଜାଣନ୍ତି ଯେ ବୈଶାଖ ମାସ ହେଉଛି ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଶନିଦେବଙ୍କର ଜନ୍ମ ମାସ। ଆଉ ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ଅନ୍ୟ ମାସ ଗୁଡ଼ିକ ତୁଳନାରେ ବୈଶାଖ ମାସରେ ଯେଉଁ ବି ଭକ୍ତ ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଶନିଦେବଙ୍କର ଆରାଧନା କରିଥାଏ, ତେବେ ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଶନିଦେବ ସେ ଭକ୍ତ ଉପରେ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଯାନ୍ତି। ତେଣୁ ପ୍ରିୟ ଭକ୍ତଗଣ, ଯଦି ଆପଣ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଗ୍ରହ ଦୋଷ କାରଣରୁ ଆର୍ଥିକ ସମସ୍ୟା ବା କୌଣସି ବି ରୋଗ ବ୍ୟାଧିରେ ଗ୍ରସିତ ହୋଇ ଅନେକ କଷ୍ଟର ସମ୍ମୁଖୀନ ହେଉଛନ୍ତି, ଆଉ ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଶନିଦେବଙ୍କ କୃପା ଲାଭ କରି ଆପଣ ସେ ଆର୍ଥିକ ସମସ୍ୟା ଓ ରୋଗ ବ୍ୟାଧିକୁ ଦୂର କରିବା ସହ ଜୀବନକୁ ସୁଖ ଶାନ୍ତିରେ ବିତେଇବା ପାଇଁ ଚାହାନ୍ତି, ତେବେ ଆପଣ ଆଉ ଟିକେ ବି ଡେରି ନକରି ଆଜି ପରି ପବିତ୍ର ଦିନରେ ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଶନିଦେବଙ୍କର ଏହି ଶକ୍ତିଶାଳୀ ମନ୍ତ୍ରକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ 108 ବାର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନିଶ୍ଚୟ ଜପ କରନ୍ତୁ। ଆଉ ଯଦି କିଛି ବି କାରଣରୁ ଏ ମନ୍ତ୍ରକୁ ଜପ କରିବା ଆପଣଙ୍କ ପକ୍ଷରେ ସମ୍ଭବ ନ ହୁଏ, ତେବେ ଆପଣ ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଶନିଦେବଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରି ଏ ମନ୍ତ୍ରକୁ 108 ବାର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଶୁଣି ନିଅନ୍ତୁ। କାହିଁକି ନା ମନ୍ତ୍ରକୁ ଜପ କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କୁ ଯେତିକି ଫଳ ମିଳିଥାଏ, ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଶନିଦେବଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରି ଏ ମନ୍ତ୍ରକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଶ୍ରଦ୍ଧାର ସହିତ ଶୁଣି ନେଲେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ସମାନ ଫଳ ମିଳିଥାଏ। ତେବେ ପ୍ରିୟ ଭକ୍ତଗଣ, ଆସନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ସମୟକୁ ଆଉ ଟିକେ ବି ନଷ୍ଟ ନ କରି ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଶନିଦେବଙ୍କର ଏହି ଶକ୍ତିଶାଳୀ ମନ୍ତ୍ରକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଶ୍ରଦ୍ଧାର ସହିତ ଶୁଣିନେବା। କିନ୍ତୁ ତା ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କୁ କେବଳ ଗୋଟେ ମାତ୍ର ଅନୁରୋଧ କି ଆପଣଙ୍କ ମନରେ ଯଦି ଟିକେ ବି ମାତ୍ର ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଶନିଦେବଙ୍କ ପାଇଁ ଶ୍ରଦ୍ଧା ଥାଏ, ତେବେ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିବା ସହିତ କମେଣ୍ଟରେ ଆପଣ ଜୟ ଶ୍ରୀ ଶନିଦେବ ନିଶ୍ଚୟ ଲେଖିଦିଅନ୍ତୁ, ଯାହାଦ୍ୱାରା ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଶନିଦେବଙ୍କ କୃପା ଆପଣଙ୍କ ଉପରେ ସଦାସର୍ବଦା ପାଇଁ ରହିବ। ତେବେ ପ୍ରିୟ ଭକ୍ତଗଣ, ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଶନିଦେବଙ୍କର ଏହି ଶକ୍ତିଶାଳୀ ମନ୍ତ୍ରଟି ହେଉଛି ଅପରାଧ ସହସ୍ରାଣୀ କ୍ରିୟନ୍ତେ ହର୍ନିଶମୟା ଦାସୋୟମିତି ମାମତ୍ୱାଂ କ୍ଷମସ୍ୱ ପରମେଶ୍ୱର ଗତଂ ପାପଂ ଗତଂ ଦୁଃଖଂ ଗତଂ ଦାରିଦ୍ର୍ୟମେବ ଚ আগতঃ সুখ সম্পত্তি পুণ্যোহম তব দর্শনাৎ। ওম শং শনিশ্চরায় নমঃ। ওম মন্দায় নমঃ। ওম মন্দচেষ্টায় নমঃ। ওম প্রাং ক্লিং প্রং সঃ শনিশ্চরায় নমঃ। अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशमया दासोयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुख सम्पत्ति पुण्योहं तव दर्शनात्। ओम शं शनिश्चराय नमः। ओम मंदाय नमः। ओम मंदचेष्टाय नमः। ओम प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशमया दासोयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुख सम्पत्ति पुण्योहं तव दर्शनात्। ओम शं शनिश्चराय नमः। ओम मंदाय नमः। ओम मंदचेष्टाय नमः। ओम प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराध सहस्राणि
क्रियन्ते हर्निशमया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पदि पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशमया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पदि पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशमया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पदि पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशमया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पदि पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशमया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पदि पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशमया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पदि पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि
क्रियन्ते हर्निशमया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशमया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशमया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशमया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशमया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशमया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशमया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर
गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पत्ति
पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया। दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च। आगतः सुखसम्पदि पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया। दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च। आगतः सुखसम्पदि पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया। दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च। आगतः सुखसम्पदि पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया। दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च। आगतः सुखसम्पदि पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया। दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च। आगतः सुखसम्पदि पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया। दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च। आगतः सुखसम्पदि पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ
मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मामत्वां क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतः सुखसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ मन्दाय नमः। ॐ मन्दचेष्टाय नमः। ॐ प्रां क्लीं प्रों सः शनिश्चराय नमः।